गाना बहुत ही जबरदस्त बा भाई लोग। जौन गोलू राजा अपन जन्मदिन पर ई गाना लेके आई रहन 3 दिन पहले। जौन ई गाना काफ़ी सुपर हिट गाना बा भाई लोग। तो हम रउआ लोगन से बता दी कि एकरा पहले पवन सिंह ही अपना जन्मदिन पर गाना लेके आवत रहन। वही तरह गोलू राजा भी अपना जन्मदिन पर एगो गाना लेके अइलहन रंगदारी सॉन्ग। तो गाना के बोल बा पेन्ही के पायल पाँव में, पेन्ही के पायल पाँव में, तू नाचो हमारी गाँव में, नाचो हमारा गाँव में। तो भाई लोग बहुत ही जबरदस्त और बवाल गाना लेके आइल बड़न गोलू राजा। पेन्ही के पायल पाँव में आ नाचो हमरी गाँव में। ई हो रंगदारी सॉन्ग जौन अपन जन्मदिन पर तहलका मचाए वाला गाना लेके आ गइल बड़न। और 3 दिन में काफ़ी अच्छा एक व्यूज भी आ गए भाई लोग। तो रउआ सबके पता नहीं खे ई गाना कामना चैनल पर आइल बा। तो हम बता दी पेमी रिकॉर्ड चैनल पर ई गाना आ गइल बा 3 दिन पहले। अगर भाई लोग गाना नहीं खे मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ये गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। जौन गोलू राजा के गाना आइल बा रंगदारी सॉन्ग, और साथ में गईले बाड़ी शिल्पी राज और म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा जी बानी जौन काफ़ी अच्छा म्यूजिक बनावनी। तो रउआ लोग इन गोलू राजा के फैन बानी तो ई गाना के सपोर्ट करी। और ई गाना इंस्टाग्राम पर भी ट्रेंडिंग में लेके आई जौन काफ़ी गाना चर्चित बा। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर मैं नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहता रहो तो नीचे कमेंट बॉक्स में कमेंट कर लो, हम नाम के शायरी वीडियो भी बनावनी। तो भैया लोग अगर अपना भी गाना का प्रमोट करा के चाहता रहो तो हमारा डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा व्हाट्सअप नंबर, वहाँ जाके व्हाट्सअप कर लो और गाना के लिंक भेज लो। हम तोहरा लोग इनके गाना के प्रमोशन कर देम बिल्कुल फ्री में। तो हम फिर मिलम अगला वीडियो में। तब तक के लिए बाय दोस्तों। नेक्स्ट वीडियो के इंतज़ार कीजिए, बहुत ही जल्द लेके आएंगे।